जहाँ तक बात रहे कंपटीशन के, तो हम कब कंपटीशन ना करीला, हम अपन गाइला उ लोग अपन गावेला। हम तो सुनले बनी बचपने से पारंपरिक गीत कि हमने के माई बहन लोग गावेला, जैसे कोनो भी शुभ कार्य होला तो संध्या पराती गावत रहे, तो हम तो उहे लोग के मुंह से सुनले बनी चौकट पर बैठ के गांव घर के पुरानिया लोग ना नीरज भैया संध्या पराती पारंपरिक गीत गावत रहे लोग, लेकिन कलाकारों लोग उस चीज के गावत तो हम उहे लोग आवाज से सुनले। कैसन कहल गइल बा कि हमरे गनवा गवाता, कौन तहार गनवा गवाता? बाबूजी के बियाह कर भइल अनुपमा जी पारंपरिक गीत सुन रहे रही शारदा दीदी के मुंह से कि अगे मई हरदी हरदी आ दुभ पातर ना। तर पापा के शादी भइल हो चाहे हमार पापा के शादी भइल तो ओहू में गवाइल बनी मियां की दाढ़ी मैया, हमनी के शादी हुई ओहू में गवाइल मियां की दाढ़ी मैया, तो परंपरा चलावता तो में गाय कोई हो खतू चाहे। हम अपना गुरु से एगो चीज सीख ले बने कि कोनो भी गाना उठा के गावा, केहू के गावा, बाकी अपना अंदाज में गावा। हमारा अपने बुझाला भोजपुरी जब भाषा बानो भोजपुरी के ठाट कहल जाला तो गायत्री ठाकुर और भिखारी ठाकुर जी के मिजाज कहल जाला। जब वो परंपरा के कोई मंच पर कलाकार वो पगडंडी के समाधान में वो धुन पर वो तर्ज पर नया शब्द प्रयोग करके गावत लोग, तब जानो कि भोजपुरी विधा के गीत लोग गावत। सच्चाई बात है, भोजपुरी के रक्षा खातिर। और ई चीज खातिर एगो जोरदार ताली बजा दी गोलू भाई खातिर, एगो जोरदार ताली बजा दी, है ना गोलू भाई? आवा ना आवा है ना, आवा गोलू बाबू आवा, ठीक बा ना? आवा अरे बोला दे नो तो तनी हाला करो भाई खातिर। धोती कुर्ता पहन के 23 बरिस के उम्र में दियरांचल के मंच से हम दवा ठोक के आप सबके बीच कहतनी काहे कि संचालन के हमार जरूर काम हटे हर कलाकार के बुलावे के सम्मानित करावे के, लेकिन दवा ठोकीला कि 23 बरिस के उम्र में एगो भोजपुरी के ऐसन बेटा जेकर नाम गोलू राजा बाटे, जेकर लिबास यानी कि कपड़ा के पहनावा धोती कुर्ता गमछा बा, जे भोजपुरी के ओरिजिनल पहचान हो, तो भोजपुरी के ओरिजिनल पहचान खातिर तनी हथवा उठा के ताली बजा दे भैया। हम बुलाएं गोलू राजा के और मंच पर तमाम स्टेज से वीडियो वायरल का गोलू राजा अनुपमा यादव के जुगलबंदी के सब लोग पसंद कैले बा। वो जुगलबंदी के जोड़ी आज धमाल मचाई, दियरांचल का है आ भोजपुरियांचल का है, मिजाज के समावेशन में गीत पेश करी है और अनुपमा जी साथ में पार्टिसिपेशन निभाई है, तो बड़ा आप सबके मजा आई, अब पैसा वसूल हो। जानता नहीं गोलू भैया हम कुछ कहती ना, बाकी जनल नो कि ऐसे करेला तो अच्छा ना लगे। अच्छा के करता तो इहो नहीं जाए दो भैया तारा के हम नाम धर तू तो घर के ही बड़ा नाम धर के हो काहे अच्छा, ना अपना मुंह से हम काहे नाम ली जाए भैया। सुनो ना हो गइल बा कल तू पावर स्टार जी के जन्मदिन में गई रहलू, उनकर जन्मदिन के बधाई दिलू हा, बाकी हम एगो बात से बड़ा दुखित बनी क्या कि नया साल में 2023 में 22 में 21 में 20 में सबका के याद रखलू हा, एगो गोलू राजा के भुला गलू है। जबकि हम तोहरे खातिर 2-4 लाइन सोचनी, अच्छा बाकी तू हमरा के पूछलू ना कि नया साल में, अरे नया साल में ये जानू ख्याल करी हो, नया साल में ये जानू ख्याल करी हो, नया साल। तू जब जब दुख में रहलू तब हमारे अफसोस होला कि जो ई प्यारवा हमरे कलेल चाहत रहे तोरा जरे कि ना जरे एक परी अन्ना बदनामी होई, बाकी अब रिश्ता ऐसा हो गई। हम ये चाहनी कि जब तू हमरा से मिलबू पहले विश करी हो अब फिर विश करी हो, जब मिलब तो मन भर विश करी हो, नया साल में ये जानू ख्याल करी हो। ओ भैया तारा से और कुछ बात हमारे मान जी है कि जनवरी फरवरी में फरका न जइहा, अरे मार्च में मिले खातिर रोजे रोजे अइहा। जब अप्रैल आई तो का करोगे का पूछो का करे के बा? अरे अप्रैल में खिड़की से चाल करी हो, नया साल में
और सुना कि मई जून जुलाई तू संग ही बितई हा मई जून जुलाई भाई वाला रिश्ता के छोड़ दे ओकरा के एकदम एथी पर चढ़ा दिया अब हम चाहत नहीं हां सुली पर चढ़ा कि मई जून जुलाई तू संग ही बितई हा ओढ़नी के अपना तू हवा खियई हा अगस्त में क्या करोगे अरे अगस्त में उठ लाले लाल परी हा नया साल में ये जानू ख्याल परी हा लास्ट बात कि सितंबर अक्टूबर नवंबर माह में सुना है ना तो कबो करो गाना तार के याद करा दे कि सितंबर अक्टूबर नवंबर माह में अरे अपना तू गोलू के रखी हो निगाह में दिसंबर में हम तारा के मान जे के हमरा से प्यार करेले नया साल में नया काम करो अरे दिसंबर में कमर से कॉल करी हो नया साल में ये जानू ख्याल करी हो एकर जवाब जरा चलते रहे जब जवाब देना है तो पहले वो हिंदी गाना जवाब उसके बाद अपना हम तो तेरे आशिक हैं सदियों पुराने हम तो तेरे आशिक हैं सदियों पुराने चाहे तू माने चाहे तू माने चले आए सनम तेरे बुलाने हम तो चले आए सनम कि चाहे तू माने एकर जवाब लो एकर जवाब हमरा से ले बोलिए जकरे से लभ कैलू ओकरे से परेशानी बा जी ड्रेस डिजाइनर जी ए सनमई करम तारो लागे खानदानी बा ए सनमई करम तारो लागे भैया हमरा याद बा कि भैया एक बेर बस्ती के आगे वो कार्यक्रम रहे रहुआ सबसे पहला बेर वही मंच पे गाना गइले रहे हमरा जोरे गलती हो गेल के गा देनी आज स्टेज बहुत लोग गा भी देले बा खैर जाए तो मार्केट हुए है लेकिन ओरिजिनल होला है ना त मन करा के जवाब देले रहे कि जे करे से लभ कइनी ओहो के परेशानी बा जे करे से लभ कइनी ओहो के परेशानी बा एमे हमारे कसूर नहीं खे ओकर नियत में बेईमानी बा एमे हमारे कसूर नहीं खे ओकर नियत में बेईमानी बा ए सनमई करम तारो लागे खानदानी बा हमारे कसूर नहीं खे ओकर नियत में बेईमानी बा आज दूसरा के पीछे लागल बड़ू और हमरा के कैले पागल बड़ू के हमरा से प्यार अब चिन्हेलू न यार इहे सोची मन में होखत हैरानी बा ए सनमई करम तहरो लागे खानदानी बा ए सनमई करम तहरो कितनी मोहब्बत है मेरे दिल में कैसे बताऊं उसे कैसे बताऊं उसे दीवानगी ने पागल किया है कैसे दिखाऊं उसे कैसे दिखाऊं उसे
एक ऐसा वो लड़का था जिसे मैं प्यार करती थी। ऐसा वो लड़का था जिसे मैं प्यार करती थी। जीती थी जिसके लिए मरती थी। जीती थी जिसके लिए मरती थी। ऐसा वो लड़का था जिसे मैं प्यार करती थी। ऐसा वो लड़का था जिसे मैं प्यार करती थी। ये मुकेश राय में गलती बा कि तारा के प्यार में ले जाके डुबा दे तारे